विद्याधरोरगैः सेव्यमानं सदा चारुकोटि सूर्यसमप्रभम् ध्याये नारायणं देवं चतुर्वर्गफलप्रदम् जय कृष्ण जगन्नाथ जय सर्वाधिनायक जयाशेष जगद्वन्द्य पादाम्बोजे नमस्तुते। हृदयारविन्दे सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि भवं भवानी सहितं नमामि
उपमन्युरुवाच ब्रह्म प्रोक्तैर्ऋषि प्रोक्तैर्वेद वेदांग संभवैः सर्वलोकेषु विख्यातं स्तुत्यं स्तोष्यामि नामभिः महद्भिर्विहितैः सत्यैः सिद्धैः सर्वार्थ साधकैः ऋषिना दण्डिना भक्त्या कृतैर्वेद कृतात्मना यथोक्तैः साधुभिख्यातैर्मुनिभिस्तत्त्वदर्शिभिः प्रवरं प्रथमं स्वर्ग्यं सर्वभूतहितं शुभं श्रुतैः सर्वत्र जगति ब्रह्मलोकावतारितैः सत्यैस्तत्परमं ब्रह्म ब्रह्म प्रोक्तं सनातनं वक्ष्ये यदुकुलश्रेष्ठ शृणुष्वावहितो मम वरयैनं भवन् देवं भक्तस्त्वं परमेश्वरं तेन ते श्रावयिष्यामि यत्तद् ब्रह्म सनातनं न शक्यं विस्तरात् कृत्स्नं वक्तुं सर्वस्य केनचित् युक्तैनापि विभूतीनामपि वर्षशतैरपि
यस्यादिर्मध्यमन्तम् च सुरैरपि न गम्यते कस्तस्य शक्नुयाद् वक्तुम् गुणान् कार्त्स्न्येन माधव किन्तु देवस्य महतः संक्षिप्तार्थपदाक्षरम् शक्तितश्चरितम् वक्ष्ये प्रसादात् तस्य धीमतः अप्राप्य तु ततोऽनुद्यान्न शक्य स्तोतुमीश्वरः यदा तेनाभ्यनुद्यातः स्तुतो वै स तदा मया अनादिनिधनस्याहम् जगद्योनिर्महात्मनः नाम्नाम् कञ्चित् समुद्देशम् वक्ष्याम्यव्यक्तयोनिनः वरदस्य वरेण्यस्य विश्वरूपस्य धीमतः शृणु नाम्नाम् च यम् कृष्ण यदुक्तम् पद्मयोनिना 10 नाम सहस्राणि यान्याः प्रपितामहः तानि निर्मथ्य मनसा दद्नो घृतमिवोद्धृतम् गिरेः सारम् यथा हेम पुष्पसारम् यथा मधु घृतात्सारम् यथा मण्डस्तथैतत्सारमुद्धृतम् सर्वपापापहमिदम् चतुर्वेद समन्वितम् प्रयत्नेनाधिगन्तव्यम् धार्यम् च प्रयतात्मना माङ्गल्यम् पौष्टिकम् चैव रक्षोघ्नम् पावनम् महत् इदम् भक्ताय दातव्यम् श्रद्दधानास्तिकाय च नाश्रद्दधानरूपाय नास्तिकायाजितात्मने यश्चाभ्यसूयते देवम् कारणात्मानमीश्वरम् स कृष्ण नरकम् याति सह पूर्वैः सहात्मजैः इदम् ध्यानमिदम् योगमिदम् ध्येयमनुत्तमम् इदम् जप्यमिदम् ज्ञानम् रहस्यमिदमुत्तमम् यम् ध्यात्वा अन्तकालेऽपि गच्छेत परमाम् गतिम् पवित्रम् मङ्गलम् मेध्यम् कल्याणमिदमुत्तमम् इदम् ब्रह्मा पुरा कृत्वा सर्वलोकपितामहः सर्वस्तवानाम् राजत्वे दिव्यानाम् समकल्पयत् तदा प्रभृति चैवायमीश्वरस्य महात्मनः स्तवराज इति ख्यातो जगत्यमरपूजितः ब्रह्मलोकादयम् स्वर्गे स्तवराजोऽवतारितः यतस्तण्डिः पुरा प्राप तेन तण्डीकृतोऽभवत् स्वर्गाच्चैवात्र भूर्लोकम् तण्डिना ह्यवतारितः सर्वमङ्गलमाङ्गल्यम् सर्वपापप्रणाशनम् निगदिष्ये महाबाहो स्तवानामुत्तमम् स्तवम् ब्रह्मणामपि यद्ब्रह्म पराणामपि यत्परम् तेजसामपि यत्तेजस्तपसामपि यत्तपः शान्तानामपि यः शान्तो द्युतीनामपि या द्युतिः दान्तानामपि यो दान्तो धीमतामपि या च धीः देवानामपि यो देव ऋषीणामपि यस्तृषिः यज्ञानामपि यो यज्ञः शिवानामपि यः शिवः रुद्राणामपि यो रुद्रप्रभा प्रभवतामपि योगिनामपि यो योगी कारणानाम् च कारणम् यतो लोकाः सम्भवन्ति न भवन्ति यतः पुनः सर्वभूतात्मभूतस्य हरस्यामित तेजसः अष्टोत्तरसहस्रम् तु नाम्नाम् शर्वस्य मे शृणु यच्छ्रुत्वा मनुजव्याघ्र सर्वान् कामानवाप्स्यसि स्तोत्रम् स्थिरस्थाणुः प्रभुर्भीमः प्रवरो वरदो वरः सर्वात्मा सर्वविख्यातः सर्वः सर्वकरो भवः जटी चर्मी शिखण्डी च सर्वाङ्गः सर्वभावनः हरश्च हरिणाक्षश्च सर्वभूतहर प्रभुः प्रवृत्तिश्च निवृत्तिश्च नियतः शाश्वतो ध्रुवः श्मशानवासी भगवान् खचरो गोचरोर्दनः अभिवाद्यो महाकर्मा तपस्वी भूतभावनः उन्मत्तवेष प्रच्छन्नः सर्वलोक प्रजापतिः महारूपो महाकायो वृषरूपो महायशाः महात्मा सर्वभूतात्मा विश्वरूपो महाहनुः लोकपालोऽन्तर्हितात्मा प्रसादो हयगर्दभिः पवित्रम् च महांश्चैव नियमो नियमाश्रितः सर्वकर्मा स्वयंभूत आदिरादिकरो निधिः सहस्राक्षो विशालाक्षः सोमो नक्षत्रसाधकः चन्द्रः सूर्यः शनिः केतुर्ग्रहो ग्रहपतिर्वरः अत्रिरत्र्या नमस्कर्ता मृगबाणार्पणो नघः महातपा घोरतपा अदीनो दीनसाधकः संवत्सरकरो मन्त्रः प्रमाणम् परमन्तपः योगी योज्यो महाबीजो महारेता महाबलः सुवर्णरेताः सर्वज्ञः सुबीजो बीजवाहनः दशबाहुस्त्वनिमिषो नीलकण्ठ उमापतिः
विश्वरूपः स्वयं श्रेष्ठो बलवीरो बलो गणः गणकर्ता गणपतिर्दिग्वासः कामयेव च मन्त्रवित् परमो मन्त्रः सर्वभावकरो हरः कमण्डलुधरो धन्वी बाणहस्तः कपालवान् अशनीशतग्नी खड्गी पट्टिशी चायुधी महान् स्रुवहस्तः सुरूपश्च तेजस्तेजस्करो निधिः उष्णीषी च सुवक्त्रश्च उदग्रो विनतस्तथा दीर्घश्च हरिकेशश्च सुतीर्थ कृष्ण एव च शृगालरूपः सिद्धार्थो मुण्डः सर्वशुभङ्करः अजश्च बहुरूपश्च गन्धधारी कपर्द्यपि ऊर्ध्वरेता ऊर्ध्वलिङ्ग ऊर्ध्वशायी नभस्थलः त्रिजटी चीरवासाश्च रुद्रः सेनापतिर्विभुः अहश्चरो नक्तञ्चरस्तिग्ममन्युः सुवर्चसः गजः दैत्यः कालो लोकधाता गुणाकरः सिंह शार्दूलरूपश्च आर्द्रचर्माम्बरावृतः कालयोगी महानादः सर्वकामश्च तुष्पथः निशाचरः प्रेतचारी भूतचारी महेश्वरः बहुभूतो बहुधरः स्वर्भानुरमितो गतिः नृत्यप्रियो नृत्यनर्तो नर्तकः सर्वलालसः घोरो महातपः पाशो नित्यो गिरिरुहो नभः सहस्रहस्तो विजयो व्यवसायो यतन्द्रितः अधर्षणो दर्शनात्मा यज्ञः कामनाशकः दक्षयागापहारी च सुसहो मध्यमस्तथा तेजोपहारी बलः मुदितोऽर्थो जितो वरः गम्भीर घोषो गम्भीरो गम्भीर बलवाहनः न्यग्रोधरूपो न्यग्रोधो वृक्षकर्णस्थितिर्विभुः सुतीक्ष्णदशनश्चैव महाकायो महाननः विश्वक्सेनो हरिर्यज्ञः संयुगापीडवाहनः तीक्ष्णतापश्च हर्यश्वः सहायः कर्मकालवित् विष्णुप्रसादितो यज्ञः समुद्रो वडवामुखः हुताशन सहायश्च प्रशान्तात्मा हुताशनः उग्रतेजा महातेजा जन्यो विजयकालवित् ज्योतिषामयनं सिद्धिः सर्वविग्रह एव च शिखी मुण्डी जटी ज्वाली मूर्तिजो मूर्धगो बली वेणवी पणवी ताली खली कालकटङ्कटः नक्षत्र विग्रहमतिर्गुणबुद्धिर्लयो गमः प्रजापतिर्विश्वबाहुर्विभागः सर्वगोमुखः विमोचनः सुसरणो हिरण्यकवचोद्भवः मेढ्रजो बलचारी च महीचारी श्रुतस्तथा सर्वतूर्यनिनादी च सर्वातोद्यपरिग्रहः व्यालरूपो गुहावासी गुहो माली तरङ्गवित् त्रिदशस्त्रिकालदृक्कर्म सर्वबन्धविमोचनः बन्धनस्त्वसुरेन्द्राणां युधि शत्रुविनाशनः साङ्ख्यप्रसादो दुर्वासः सर्वसाधुनिषेवितः प्रस्कन्दनो विभागज्ञो तुल्यो यज्ञविभागवित् सर्ववासः सर्वचारी दुर्वासा वासवोमरः हैमो हेमकरो यज्ञः सर्वधारी धरोत्तमः लोहिताक्षो महाक्षश्च विजयाक्षो विशारदः संग्रहो निग्रहः कर्ता सर्पचीरनिवासनः मुख्यो मुख्यश्च देहश्च काहलिः सर्वकामदः सर्वकालप्रसादश्च सुबलो बलरूपदृक् सर्वकामवरश्चैव सर्वदः सर्वतोमुखः आकाशनिर्विरूपश्च निपाति ह्यवशः खगः रौद्ररूपोऽंशुरादित्यो बहुरश्मिः सुवर्चसी वसुवेगो महावेगो मनोवेगो निशाचरः सर्ववासी श्रियावासी उपदेशकरो करः मुनिरात्मनिरालोकः संभग्नश्च सहस्रदः पक्षी च पक्षरूपश्च अतिदीप्तो विशाम्पतिः उन्मादो मदनः कामो ह्यश्वत्थोऽर्थकरो यशः वामदेवश्च वामश्च प्राग्दक्षिणश्च वामनः सिद्धयोगी महर्षिश्च सिद्धार्थः सिद्धसाधकः भिक्षुश्च भिक्षुरूपश्च विपणो मृदुरव्ययः महासेनो विशाखश्च षष्टिभागो गवाम्पतिः वज्रहस्तश्च विष्कम्भी चमूस्तम्भन एव च वृत्तावृत्तकरस्तालो मधुर्मधुकलोचनः वाचस्पत्यो वाजसनो नित्यमाश्रमपूजितः ब्रह्मचारी लोकचारी सर्वचारी विचारवित्
ईशान ईश्वरः कालो निशाचारी पिनाकवान् निमित्तस्थो निमित्तञ्च नन्दिर्नन्दिकरो हरिः नन्दीश्वरश्च नन्दी च नन्दनो नन्दिवर्धनः भगहारी निहन्ता च कालो ब्रह्मा पितामहः चतुर्मुखो महालिङ्गश्चारुलिङ्गस्तथैव च लिङ्गाध्यक्षः सुराध्यक्षो योगाध्यक्षो युगावहः बीजाध्यक्षो बीजकर्ता अध्यात्मानुगतो बलः इतिहासः सकल्पश्च गौतमोऽथ निशाकरः दम्भो यदम्भो वैदम्भो वश्यो वशकरः कलिः लोककर्ता पशुपतिर्महाकर्ता ह्यनौषधः अक्षरम् परमम् ब्रह्म बलवच्छक्र एव च नीतिर्ह्यनीतिः शुद्धात्मा शुद्धो मान्यो गतागतः बहुप्रसादः सुस्वप्नो दर्पणोऽथ त्वमित्रजित् वेदकारो मन्त्रकारो विद्वान् समरमर्दनः महामेघनिवासी च महाघोरो वशीकरः अग्निज्वालो महाज्वालो अतिधूम्रो हुतो हविः वृषणः शङ्करो नित्यम् वर्चस्वी धूमकेतनः नीलस्तथाङ्गलुब्धश्च शोभनो निरवग्रहः स्वस्तिदः स्वस्ति भावश्च भागी भागकरो लघुः उत्सङ्गश्च महाङ्गश्च महागर्भपरायणः कृष्णवर्णः सुवर्णश्च इन्द्रियम् सर्वदेहिनाम् महापादो महाहस्तो महाकायो महायशाः महामूर्धा महामात्रो महानेत्रो निशालयः महान्तको महाकर्णो महोष्टश्च महाहनुः महानासो महाकम्बुर्महाग्रीवः श्मशानभाक् महावक्षा महोरस्को ह्यन्तरात्मा मृगालयः लम्बनो लम्बितोष्ठश्च महामायः पयोनिधिः महादन्तो महादंष्ट्रो महाजिह्वो महामुखः महानखो महारोमा महाकोशो महाजटः प्रसन्नश्च प्रसादश्च प्रत्ययो गिरिसाधनः स्नेहनो स्नेहनश्चैव अचितश्च महामुनिः वृक्षाकारो वृक्षकेतुरनलो वायुवाहनः गण्डली मेरुधामा च देवाधिपतिरेव च अथर्वशीर्षः सामास्य रुक्सहस्रामिते क्षणः यजुपादभुजो गुह्यः प्रकाशो जङ्गमस्तथा अमोघार्थः प्रसादश्च अभिगम्यः सुदर्शनः उपकारः प्रियः सर्वः कनकः काञ्चनच्छविः नाभिर्नन्दिकरो भावः पुष्करस्थपतिः स्थिरः द्वादशस्त्रासनश्चाद्यो यज्ञो यज्ञसमाहितः नक्तम् कलिश्च कालश्च मकरः कालपूजितः सगणो गणकारश्च भूतवाहनसारथिः भस्मशयो भस्मगोप्ता भस्मभूतस्तरुर्गणः लोकपालस्तथा लोको महात्मा सर्वपूजितः शुक्लस्त्रिशुक्लः सम्पन्नः शुचिर्भूतनिषेवितः आश्रमस्थः क्रियावस्थो विश्वकर्ममतिर्वरः विशालशाखस्ताम्रोष्ठोऽयम्बुजालः सुनिश्चलः कपिलः कपिशः शुक्ल आयुश्चैव परोपरः गन्धर्वो यदितिस्तार्क्ष्यः सुविज्ञेय सुशारदः परश्वधायुधो देवो अनुकारी सुबान्धवः तुम्बवीणो महाक्रोध ऊर्ध्वरेता जलेशयः उग्रो वंशकरो वंशो वंशनादो ह्यनिन्दितः सर्वाङ्गरूपो मायावी सुहृदो ह्यनिलो नलः बन्धनो बन्धकर्ता च सुबन्धन विमोचनः स यज्ञारिः स कामारिर्महादंश्रो महायुधः बहुधा निन्दितः शर्वः शङ्करः शङ्करोधनः अमरेशो महादेवो विश्वदेवः सुरारिहा अहिर्बुध्न्यो निलाभश्च चेकितानो हविस्तथा अजैकपाच्च कापाली त्रिशङ्कुरजितः शिवः धन्वन्तरिर्धूमकेतुः स्कन्दो वैश्रवणस्तथा धाता शक्रश्च विष्णुश्च मित्रस्त्वष्टा ध्रुवोधरः प्रभावः सर्वगो वायुर्र्यमा सविता रविः उषङ्गुश्च विधाता च मान्धाता भूतभावनः विभुर्वर्णविभावी च सर्वकामगुणावहः पद्मनाभो महागर्भश्चन्द्रवक्त्रो नीलो नलः बलवंश्चोपशान्तश्च पुराणपुण्यचञ्चुरी कुरुकर्ता कुरुवासी कुरुभूतो गुणौषधः सर्वाशयो दर्भचारी सर्वेषां प्राणिनां पतिः देवदेवः सुखासक्तः सदसत्सर्वरत्नवित् कैलासगिरिवासी च हिमवद्गिरिसंशयः कूलहारी कूलकर्ता बहुविद्यो बहुप्रदः
वणिजो वर्धकी वृक्षो बकुलश्चन्दनश्छदः सारग्रीवो महाजत्रुरलोल्लश्च महौषधः सिद्धार्थकारी सिद्धार्थश्चन्दो व्याकरणोत्तरः सिंहनादः सिंहदंष्ट्रः सिंहगः सिंहवाहनः प्रभावात्मा जगत्कालस्थालो लोकहितस्तरुः सारंगो नवचक्रांगः केतुमाली सभावनः भूतालयो भूतपतिरहोरात्रमनिन्दितः वाहिता सर्वभूतानां निलयश्च विभुर्भवः अमोघः संयतो यश्वो भोजनः प्राणधारणः धृतिमान् मतिमान् दक्षः सत्कृतश्च युगाधिपः गोपालिर्गोपतिर्ग्रामो गोचर्मवसनो हरिः हिरण्यबाहुश्च तथा गुहापालः प्रवेशिनाम् प्रकृष्टारिर्महाहर्षो जितकामो जितेन्द्रियः गान्धारश्च सुवासश्च तपःसक्तो रतिर्नरः महागीतो महानृत्यो ह्यपसरो गणसेवितः महाकेतुर्महाधातुर्नैकसानुचरश्चलः आवेदनीय आदेशः सर्वगन्धसुखावहः तोरणस्तारणो वातः परिधिक्पतिखेचरः संयोगो वर्धनो वृद्धो अतिवृद्धो गुणाधिकः नित्य आत्मसहायश्च देवासुरपतिः पतिः युक्तश्च युक्तबाहुश्च देवो दिवि सुपर्वणः आषाढश्च सुषाढश्च ध्रुवोऽथ हरिणो हरः वपुरा वर्तमानेभ्यो वसुश्रेष्ठो महापथः शिरोहारी विमर्शश्च सर्वलक्षणलक्षितः अक्षश्च रथयोगी च सर्वयोगी महाबलः समाम्नायो समान्नायस्तीर्थदेवो महारथः निर्जीवो जीवनो मन्त्रः शुभाक्षो बहुकर्कशः रत्नप्रभूतो रत्नांगो महार्णवनिपानवित् मूलं विशालो यमृतो व्यक्ताव्यक्तस्तपोनिधिः आरोहणोऽधिरोहश्च शीलधारी महायशाः सेनाकल्पो महाकल्पो योगो युगकरो हरिः युगरूपो महारूपो महानागहनो वदः न्यायनिर्वपणः पादः पण्डितो यचलोपमः बहुमालो महामालः शशिहरसुलोचनः विस्तारो लवणः कूपस्त्रियुगः सफलोदयः त्रिलोचनो विषण्णाङ्गो मणिविद्धो जटाधरः विन्दुर्विसर्गः सुमुखः शरः सर्वायुधः सहः निवेदनः सुखाजातः सुगन्धारो महाधनुः गन्धपाली च भगवानुत्थानः सर्वकर्मणाम् मन्थानो बहुलो वायुः सकलः सर्वलोचनः तलस्तालः करस्थाली ऊर्ध्वसंहननो महान् छत्रन् सुछत्रो विख्यातो लोकः सर्वाशयः क्रमः मुण्डो विरूपो विकृतो दण्डी कुण्डी विकुर्वणः हर्यक्षः कुकुभो वज्री शतजिह्वः सहस्रपात् सहस्रमूर्धा देवेन्द्रः सर्वदेवमयो गुरुः सहस्रबाहुः सर्वाङ्गः शरण्यः सर्वलोककृत् पवित्रं त्रिककुण्मन्त्रः कनिष्ठः कृष्णपिङ्गलः ब्रह्मदण्ड विनिर्माता शतग्निपाशशक्तिमान् पद्मगर्भो महागर्भो ब्रह्मगर्भो जलोद्भवः गभस्तिर्ब्रह्मकृत् ब्रह्मी ब्रह्मविद् ब्राह्मणो गतिः अनन्तरूपो नैकात्मा तिग्मतेजः स्वयंभुवः ऊर्ध्वगात्मा पशुपतिर्वातरंहा मनोजवः चन्दनी पद्मनालाग्रः सुरभ्युत्तरणो नरः कर्णिकार महासग्वी नीलमौलिः पिनाकधृत् उमापतिरुमाकान्तो जाह्नवी हृदुमाधवः वरो वराहो वरदो वरेण्यः सुमहास्वनः महाप्रसादो दमनः शत्रुहा श्वेतपिङ्गलः पीतात्मा परमात्मा च प्रयतात्मा प्रधानधृत् सर्वपार्श्वमुखस्यक्षो धर्मसाधारणो वरः चराचरात्मा सूक्ष्मात्मा अमृतो गोवृषेश्वरः साध्यर्षिर्वसुरादित्यो विवस्वान् सवितामृतः व्यासः सर्गः सुसंक्षेपो विस्तरः पर्ययो नरः ऋतुः संवत्सरो मासः पक्षः संख्या समापनः कलाः काष्ठालवा मात्रा मुहूर्ताः क्षपाक्षणाः विश्वक्षेत्रं प्रजाबीजं लिङ्गमाद्यस्तु निर्गमः सदसद्व्यक्तमव्यक्तं पिता माता पितामहः स्वर्गद्वारं प्रजाद्वारं मोक्षद्वारं त्रिविष्टपं निर्वाणं लादनश्चैव ब्रह्मलोकः परागतिः देवासुरविनिर्वाणः
ভিডিও চাইলে না ঘর তো সব রান্না বাড়া করে খাইব পিইব ଖାଇଲା ପରେ ବୁଝ କେମିତି ପ୍ରତ୍ୟେକର ଲୋକ ହେଲି ପିଲାମାନେ ଆଗୁ ଆଗୁ ଚାଲନ୍ତୁ
गेड़ी चना गुड़ पाग आदि भोला प्रिय भोग हाँ पुणी फूल राणी साजे केतकी आलो भाग्यवती आज से राती प्रेमे जाड़ी देलो जागरवती नाली नेत जड़ुछि महादीप दियलो हुड़ हुड़ी हुअलो दंडवत उड़ुछि नाली नेत जड़ुछि महादीप दियलो हुड़ हुड़ी हुअलो दंडवत तुंडे देई कुंड पानी उपास
ଭାଙ୍ଗିବୁ ପୁଣି କୁଣ୍ଡେ ଦେଇ କୁଣ୍ଡ ପାଣି ଉପାସ ଭାଙ୍ଗିବୁ ପୁଣି ରାତି ଉଜାଗରେ ଜୀବନ ବିତି ଆଲୋ ଭାଗ୍ୟବତୀ ଆଜି ସେ ରାତି ପ୍ରେମେ ଜାଳି ଦେଲ ଜାଗରବତୀ ହାଣ୍ଟି ଗୁଆ ଘିଅ ଢାଳି ମାଟି ଦୀପ ଦିଅ ଜାଳି ହାଣ୍ଟି ଗୁଆ ଘିଅ ଢାଳି ମାଟି ଦୀପ ଦିଅ ଜାଳି ভক্ত প্রেমে আজি ভোড়া ঝুমুচি আলো ভাগ্যবতী আজি সে রাতি প্রেমে জাড়ি দেল জাগরবতী আলো ভাগ্যবতী আজি সে রাতি প্রেমে জাড়ি দেল জাগরবতী मोर जालिब जागर किए आउ अछि मोर जालिब जागर तुमे उड़ेई देला तुमे बुड़ेई देला तुमे छड़ेई नेला मोर घर संसार मोर घर संसार घर संसार मोर घर संसार किए आउ अछि मोर जालिब जागर जालिब जागर जालिब जागर धरी जागर उपास करी पाइली मुई फल हेली दांडर भिकारी बरस बरस धरी जागर उपास करी पाइली मुई फल हेली दांडर भिकारी मते खंडेई देला मते कंदेई देला मते देखेई देला तुम महासंहार तुम महासंहार महासंहार तुम महासंहार किए आउ अछि मोर जालिब जागर जालिब जागर जालिब जागर जीवन धरी खुंटा बर गछ परी नाही छाया नाही माया सबु तो जाइछि सरी रहिछि जीवन धरी खुंटा बर गछ परी नाही छाया नाही माया सबु तो जाइछि सरी मोर लुहरे जले मोर कोहरे जले मोर दाहरे जले आजी
মহাজাগর আজি মহাজাগর মহাজাগর আজি মহাজাগর কিয়ে আউ অছি মোর জালিব জাগর কিয়ে আউ অছি মোর জালিব জাগর তুমি উড়েই দেল তুমি বুড়েই দেল তুমি ছড়েই নেল মোর ঘর সংসার মোর ঘর সংসার ঘর সংসার মোর ঘর সংসার হে হর হে হর হে হর হে হর दुदुरा फूलिया बाबा दुदुरा फूलिया बाबा बेल पतरिया रंग पाउसिया बाबा भांग पड़ा पिया दुदुरा फूलिया बाबा बेल पतरिया रंग पाउसिया बाबा भांग पड़ा पिया जुहार जटिया बाबा जुहार जटिया बाबा भगत भड़िया दुदुरा फूलिया बाबा दुदुरा फूलिया बाबा बेल पतरिया रंग पाउसिया बाबा भांग पड़ा पिया दुदुरा फूलिया बाबा बेल पतरिया रंग पाउसिया बाबा भांग पड़ा पिया
पाऊसिया बाबा भांग पड़ा पिया दुदुरा फुलिया बाबा बेल पतरिया रंग पाऊसिया बाबा भांग पड़ा पिया जुहार जटिया बाबा भक्त भड़िया दुदुरा फुलिया बाबा रे दुदुरा फुलिया बाबा बेल पतरिया रंग पाऊसिया बाबा भांग पड़ा पिया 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 तुमे महादेव मु महादुखी तुमे महादेव मु महादुखी मो दुख तुमकु दिशु नाही प्रभु दिशु नाही प्रभु थाऊ थाऊ तुम तीन आखी ओ तुमे महादेव मु महादुखी तुमे महादेव मु महादुखी ଅଳପରେ ତୋଷ ଡାକି ଡାକି ସରିଗଲା ମୋ ବଳ ବୟସ ଏତେ ଦିନେ ଦୁଃଖ ମୋର ହେଲା ନାହିଁ ଶେଷ ତୁମେ ଥାଇ ଭାଗ୍ୟ ମୋତେ କଲା ପରିହାସ ମଲା ଯାଏ କିବା ଦୁଃଖ ଭୋଗିବାକୁ କପାଳରେ ମୋର ଥିଲ ଲେଖି ଓ ତୁମେ ମହାଦେବ ମୁଁ ମହାଦୁଃଖୀ ତୁମେ ମହାଦେବ ମୁଁ ମହାଦୁଃଖୀ जनकु प्रभु परोक्ष हेउच कोटि निवेदन मोर होई जाए तुच्छ खोजे तुम कृपा निर ए मनर शोष जीवन मरुरे दिशे मरीचिका हस ए दुखी दुआरे त्रिशूल मुनरे एई चकी तिनी घर काटी ओ तुमे महादेव मु महादुखी तुमे महादेव मु महादुखी मो दुख तुमकु दिशु नाही प्रभु दिशु नाही प्रभु थाऊ थाऊ तुम तीन आखी ओ तुमे महादेव मु महादुखी तुमे महादेव मु महादुखी
पतर पतर त्रिशाखा बेल पतर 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 त्रिशाखा बेल पतर एक शाखा सत्य एक शाखा शिव एक शाखा सत्य एक शाखा शिव आन एक शाखा सुंदर से जे सत्य शिव सुंदर से जे सत्य शिव सुंदर पतर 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 त्रिशाखा बेल पतर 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 त्रिशाखा बेल पतर सकरज तम तीनोटी गुण रे तीन शाखा बेल पतर चंद्र सूर्य अग्नि तीन शाखा पुणी त्रिनेत्रधारी शंकर सकरज तम तीनोटी गुण रे तीन शाखा बेल पतर चंद्र सूर्य अग्नि तीन शाखा पुणी त्रिनेत्रधारी शंकर त्रिकाल पाप को नाश करबाकू त्रिकाल पाप को नाश करबाकू त्रिशूल हेला बेल पतर से जे सत्य शिव सुंदर से जे सत्य शिव सुंदर पतर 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 त्रिशाखा बेल पतर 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 त्रिशाखा बेल पतर पतरटिए से अंगे प्रकाशिला सत्य शिव सुंदर को असत्य शिव सुंदर जहा मिलिला ए मनीष को पतरटिए से अंगे प्रकाशिला सत्य शिव सुंदर को असत्य शिव सुंदर जहा मिलिला ए मनीष को असत्य भितरे सत्य खोजी आणे असत्य भितरे सत्य खोजी आणे 108 बेल पतर से जे सत्य शिव सुंदर से जे सत्य शिव सुंदर पतर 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 त्रिशाखा बेल पतर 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 त्रिशाखा बेल पतर एक शाखा सत्य एक शाखा शिव एक शाखा सत्य एक शाखा शिव आन एक शाखा सुंदर से जे सत्य शिव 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 सुंदर
सर्वतीर्थानि तत्पुत्रे सर्वदेवता तदंगे सर्वपुण्यानि कृष्ण भक्ति प्रदायिने तुलसी त्वं यस्य भवने प्रत्ययं परिपूजिते अस्य गृहे न गच्छन्ति कदाचित् जमकिङ्करा न पूजा न जपयज्ञो स्वाध्याय दिवाचने पुयामिरा कृष्णवती श्री कृष्ण चैतन्य नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि प्रेम से बोलो हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 नाम हरे नाम केवलम नस्ते नस्ते भगवद्गीता नस्ते भगवद्गीता नस्ते धारु ब्रह्मन् घनश्याम प्रसीद पुरुषोत्तम प्रफुल्ल पुंडरीकाक्ष लक्ष्मण प्रफुल्ल पुंडरीकाक्ष ओम श्री जगन्नाथ नीलकंठ श्री मुकुटरत्न नार ब्रह्मन् घनश्याम प्रसीद पुरुषोत्तम प्रफुल्ल पुंडरीकाक्ष लवणान्वित तटामृत कोटि गोदर मंपा हीनाना भोग पुरंदर निजाधर सुदधा इंद्रधर्म प्रसादित सुभद्र लाड़न व्यग्र रामानुज नमस्ते गुंडीचा रथ जत्रादि महोत्सव विवर्धन भक्तोत्सव वंदे गुंडीचा रथ जय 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 ओ सर्वादो मधुगुरु पाद पद्मि कुल्ला पुष्टो विष्णुबाण स्तोत्र सतस्ति श्रीमान भक्ति वैभव श्रीकृष्ण महाराज रसोद अभय चरणारविंद यदासाद प्रणंद कोटि साष्टांग दंडवत प्रणाम ज्ञापन करी तंकरी अहितुकी आशीर्वाद जाचज्ञ करी तत्पश्चात प्रभु श्री आशुतोष भोलेनाथ श्री पावनी ऋषिकुल्य तटरे विराजमान करी प्रभु जगत कल्याण अभिश्री नरेंद्र मोदी पार
ଲୋକଟା ଆସିକିରି ନଷ୍ଟ କଲେ
ଆପଣ ଯଦି କହିବେ ମୁଁ ଏସ୍ପି କହିଦେବି ସେ କଥା ନାହିଁ।
କରନ୍ତୁ ଯଜ୍ଞନାରାୟଣଙ୍କୁ ଦର୍ଶନ କରନ୍ତୁ ତୁରନ୍ତ ଭାଇ। ନଦୀରୁ ଆସୁଛି